जय बोलिए धुणे रे श्याम की। दुर्गा री दया ना कीजियो। मैया दीजो सिद्धि रो दान। करोड़ गुना मैया माफ करो रे, मैं बालक अणजाण। सुन मुख रे वेर शारदा, और सुणूं डाला सुत देत। तद आकर दूर करो माँ, मारे हृदय बसो नखते। नखत थारे नाम री मोड़ी पड़ी रे पिछाण। कई दिन बीत्या बालपणे मारा, कई दिन बीता अणजाण। तो नखत बना रे नाम री केने मोड़ी पिछाण पड़ी, और केने धणी परचो दियो, और केरे माथे सिद्धां उबेल करी। तो श्यामसर झोरड़ा, जठे हरिराम जी महाराज रो मेळो भरीजे, झोरड़े रे कने श्यामसर गांव। और श्यामसर गांव रे मांयने मेघवंशियां ने नखत बना परचो दियो। और सिद्धां री लीला करी, और ढाणी रे मांयने कैसी महिमा करी। जीवण राम जी सन ऑफ लालू राम जी मेघवंशी श्यामसर निवासी और जीवण राम जी नशे रे मांयने धुत रहता 24 घंटा। और धंधो करता जणे तो धंधो भी घणो ही करता। और बारे जाता जणे मजूरी करता नी, जिते हाथ को लगाता नी, कमार लावता नी घरे। पछे निवड़िया पहला घरे को बड़ता नी। क्योंकि संगति सार फल अनेक। कोई बेली साथी मिल जावता कि ले भाईड़ा हाले, कांई के हाले के नी, नोरे रे कच्चा होता, बस दिन टूट जावता। और रात और दिन पीणे रो काम, और घर रा परेशान, टाबर टिंगर परेशान, माँ बाप परेशान, भाई भतीजा परेशान। घरूं रिपिया लागे और दुनिया तमाशा देखे। तो घर ही मन में दुखी होण लाग गया। और घर में चिंता तो वही ज ऐसी, कांई देखो मन में विचार करे और कांई एक नखत बना लीला करे। और नखत बना ने माने, और नखत बना ने धोखे जका भाई दारू रे नेड़ा नी जा सके। कोई के दारू छूटे कोनी, छूटे कोई कोनी, झले ही कोनी पाछो। नखत बना री भभूति जको तन मनो ले। आ नखत बना री भभूति जे कोई ले जावो तो ध्यान हूं ले जाया भायो। जेके रे घर में दारू वालो काम है नी, तो बठे आ फायदो को करे नी। मारे भैर जी कहते जा इन्फेक्शन करे। केरी तो इन्फेक्शन अड़ाया उपड़े, पण इयों भाई रे चमचम उपड़े। धूड़े में देखियो लारो छूटे कोनी, चमचम उपड़े, ऐसो तो को डर डर दौड़े, ओय मरूं रे, ओय। पग में बेखाड़ो बाबो दीसे, भभूति दीसे। तो किसी प्रकार जीवण राम जी ने नखत बना एक परचो दियो और कांई एक सिद्धां रो परचो है, भक्तां बड़े प्रेम हूं सुणिया। पांडरी नाडी धाम और मोहन सिंह जी पुजारी जकां रे हाथ में भभूति हूं देखो धणी किसी प्रकार रो परमार्थ करे। हरि सिमरूं रे सारद माय गजानन तन कई ध्याऊं। हरि सिमरूं सारद माय गजानन तन कई ध्याऊं। हरि परचो केऊं सिद्धराज सुणजो नर मोरी न्यारी। हरि परचो केऊं सिद्धराज सुणजो नर मोरी न्यारी। साची महिमा गाय तेरी सुणजो सकल। बोले सिद्ध श्री नखत बना की, बोले कलिया नाडी रे श्याम की। तो कुल री देवी खींवल माता ने नाडी रो श्याम बाबू तो सिद्ध निरंजन निराकार कलयुग रे महीने किसी प्रकार री धोरा रे महीने जोगी एक रमतो आयो मादल जी री ढाणी और भभूति रो प्रकाश करियो और सोलंखिया रे महीने भभूता सिद्ध देव प्रगट होयो भक्तां। तो नखत बना ई कलयुग रे महीने कैसी लीला करी के जीवण राम जी जठे ही पीपर और परता नी चेतो को रहतो नी। केने रिपिया दिया और केरे खनूं लिया और कईं ठा को पड़तो नी। घरां ने ठा पड़तो के फलाणी जगह हूतो है तो बठूं लेर आवता। क्योंकि जावता तो पगां माथे पण पाछा आवता नी, पग सट को देता नी। जण घरां ने ठा पड़तो नी, जण बठूं उठा लाता, विचार करता, बेटीड़ा बाप क्यों रिपिया री होणी करे? और रिपिया री होणी करे जकी तो करे है, शरीर रो नाश करे। और घर में आ गिंदी चीज दारू वपरावे जठे ना तो देवता भलो करे, ना कोई भगवान भलो करे, क्योंकि किरी छूट जावे जणे देवी देवता ही नेड़ा आवे कोनी। और गिरे रे चक्कर ऐसा आवे कि ना तो देवता री भभूति काम करे, ना कोई बात। और कहो, ओ चीज छोड़ दे जीवन राम, पण जीवन जी रे हारू री बात कोनी, छूटे कोनी। तो वे टेम में दुखी होड़ा फिरे इने मिने। तो वे टेम में किसी प्रकार केशुराम जी चौधरी जकां रे ढाणी में जीम रहा। और केशुराम जी चौधरी जको कहो बेटी रे बापो, ओ दारू छूटणो कोई बस री होतो कोनी। पण कलयुग रे महीने एक नखत बना ऐसा देव प्रगट्या धरती रे माथे, जकर नाम लिया भूत पलीत ओगतिया दौड़े, ओ दारू कितो के बनाट करतो जाए। नुवे गांव में पांडरी नाडी और नखत बना रो नुवो धाम और मेळो लागे, लाखों रा दुख मिटे तो थारो ही मिटी भाई। बोले बापजी, बोले बापजी केणे जरूरत ही कोनी, बठे जाति पाति रो कारण है नहीं, सिंवरे जकोरा है साईं। अर थे जाओ और सिद्धां रे शरणे जाओ तो नखत बना थारे माथे उबेर करी। किसी प्रकार मन में विचार करे और सिद्धां रो नाम हुणता ही मन में किसो कोड लागे है। अरे महिमा नखत री, अरे सुणी बीरा मारा रे, अरे महिमा रे नखत री सुणी बीरा मारा, वो महिमा रे सिद्धां री, ये सुणी बीरा मारा। केशवराम जी साहू केयो, बेटी रे बापों, नखतबना रो धाम है, नुवे गांव रे मांयने घणी कईं भौं ई कोनी। 18-20 किलोमीटर है, अर नखतबना री धाम माथे जावो, अर बियां री भभूति हूं आ काया कंचन हो जी, अर दारूड़ो छूट जी, थे ले लो एक बार। तो किसी प्रकार रा जावे नखतबना री धाम, अर मोहन सिंह जी नुवे गांव पहुंच री नाडी नखतबना री धाम माथे सेवा करे, धूप करे। अर दिया बत्ती री टेम में पहुंचे, जिस टेम जोत होती। अर जार सिद्धां रे आगे अरदास करी, विनती करी कि हे सिद्धां, कलयुग में अगर देव प्रगट्या तो मैं ही गरीब आदमी हूं बापजी, हेलो सुणे तो मर्जी थारी है, नहीं म्हारे तो पुकार करणो फर्ज है और मैं कांई कर सकां। वे टेम में कयो, नखतबना री एक आवाज हुई, के रे मेघवंशी, तने बें बें को दारू पिए, पण ईरे हारू री बात कोई नी। क्यों बापजी? बोले, ईरे लारे ओपरी छिया है, अर भाई गिंदी चीज रे हाथ लगावण दे, ओ लगावण वाळो मिनख कोनी भाई। तो बापजी हमें? बोले, डरो मती, सिद्धां रे शरणे आया हो, तो धणी थाने उद्यास को करे नी। वे टेम में नखतबना किसी प्रकार रा आपरे भक्तां ने विनती कर अर कांई नखतबना समझावे है। अरे इण मुखड़े सूं बीरा, हरि ने भजो नी, अरे रे नाम परमात्मा रो। हरि ने भजो रे, रे मुखड़े सूं बीरा, हरि ने भजो। नाम ले लो रे निरंजन नाथ रो, नाम ले लो रे निरंजन नाथ रो। बोले सिद्ध श्री नखतबना की जय। तो उण टेम में पौंडरी नाडी नखतबना री धाम और लालू राम जी जीवण राम जी ने लेर गया और बना भळावण दी रे भाई, ओ मुख है जको भगवान रो भजन करने वास्ते परमात्मा दियो है। अर ई दारू ने आगो फेंक दे, आ भभूति ले, अर तांती बांधतां ई आ ओपरी छाया नी जकी तने छोड़ परी किनारे हो जी, नी जणे भाई आ देह गिंदी है नी जिते ए भूत पलीत ओगतिया नेड़ा आवे, नी जणे नेड़ो एक ही नी आ सके। ओपरी छिया रो ठा पड़ियो जणे लालू राम जी विचार करियो के बापजी मने तो ठा को तो नी। म्हां मन में विचार करी के छोरो पिए, पण नहीं, पीवण वाळो कोई दूजो है, छोरो को पिए नी। आ ओपरी छिया लारे लागोड़ी नी, आ ईज पिए और छोरो को पिए नी। तो बना थारी धाम माथे आया, तो म्हाने बापजी ई संकट हूं दूर करो, म्हारे दुख दूर करो। गरीब आदमी हां, अर रिपियो लगा दियो अनाप शनाप, ईरो कोई फर्क नहीं पड़े। तो वे टेम में धणी रो कांई उपराड़ो होवे। और कांई मोहन सिंह जी रे मुंडे बोल और धणी धीरज बंधावे। आंख्यों रे भभूति सीधा, अरे दीनो सिद्ध सोलंकी रे, दीनो सिद्ध सोलंकी। परचो दियो रे, परचो दियो रे श्याम। अरे आंख्यों रे भभूति भाईड़ा दीनी सिद्ध सोलंकी, आंख्यों रे भभूति। दीनी सिद्ध सोलंकी। ये परचो दियो रे श्याम सरी गांव में भाई, परचो दियो रे श्याम सरी गांव में। आज री भजन संध्या लालूराम जी मेघवंशी, लालूराम जी मेघवंशी, बांरे घरे, बांरे घरे आज रो जागरण नखत बना रो, जागरण नखत बना रो। रिकॉर्डिंग, गुरु कृपा डीजे साउंड, गुरु कृपा डीजे साउंड, सिंध गुरु, सिंध गुरु। रिकॉर्डिंग करता ताराचंद जी सोनी, सोनी। और नुआ गांव, नुआ गांव, बांडरी नाडी धाम गादीपति मोहन सिंह जी, मोहन सिंह जी, मोहन सिंह जी। और गायक भिखाराम जागरा, गुरुदेव सीताराम जी पंचारिया, ढोलक पर साथिया भाई देबू राणा, सानुरा निवासी, और बजावे भाई स्वरूप राणा, गांव हंसासर निवासी, पैड बजावे भाई सवाई जागरा, गांव गदक निवासी। बोले सिद्ध नखत बना की। नखत बना री तांती आखो भभूति ले और मोहन सिंह जी दी और वे टेम में भभूति शरीर माथे लागता ही ओपरी छियां जागा छोड़ दी। और ओपरी छियां विचार करियो के बाप जी होरी घणी राखी मने। अगत्यो जको मन में विचार करे के जागा छोड़ गी। पण धुणे री भभूति लागता ही शरीर में लाई पलीता लाग जावे, भूत पलीत अगत्यो नेड़ो ठहर नी सके। ई भभूति में बड़ी करामात है। तो जीवण राम जी रो नखत बना मोहन सिंह जी रे मुखों आवाज लगा और आखो भभूति तांती देता ही दुख मिट्यो है, संकट मिट्यो है, और काया कंचन करी है। और कहो भगत, ई धुणे री भभूति ने लिया जाई, शरीर रे मांयने कोई तरह रो दुख नी रहेला। ई भभूति हूँ कैंसर जैसा रोग मिटे और शरीर रा 36 रोग मिटे। ई भभूति में बड़ी करामात है भाई। तो वे टेम में लालूराम जी मन में विचार कियो के धन्यवाद नखत बना, थे गरीब आदमी रो हेलो सुण लियो और मारो जियारो हो गयो और घर हुदर गयो। लालूराम जी ने बना कहो डरो मती, थारे घरे में आज रे बाद में दूध नी उफणेला। मन में विश्वास राख्या, भभूति घर में बरसाया, और आज रे बाद में ढाणी में कांई खेड़े में को बड़े नी थारे भूत पलीत अगतिया। और भाई दो अगरबत्ती म्हारी नों री लगा दिया। तो लालूराम जी और जीवण राम जी सेवा नखत बना री सांभी और शरीर रे मांयने होरई होई, दारू छूट गयो और नखत बना रो नाम कपड़ीज गयो। दारू छूटणे रे बाद में नखत बना रो नाम झलियो, ऐसो रचियो हृदय रे मांयने, जिसी प्रकार हाथ रे मांयने मेहंदी रचे, ज्यां हृदय रे मांयने नाम रच गयो। और सीधो उबेल करी और श्यामसर गांव रे मांयने मेघवंशी रे ढाणी में नखत बना परचो दियो जीवण राम जी ने। और कई सिद्धां री महिमा गाई देखो। और आज और तन मन धन ऊं नखत बना रे नाम री रात जगाई है और तन मन ऊं जागण लगायो है। और घर रे मांयने सुख री घड़ी आई है, तो सिद्धां रे नाम री रात जगाई, किसी प्रकार री महिमा कराई है नखत बना री। अरे चुनड़ी धाम सूं रे। पापी आयो सुण की, अरे पाण री नाड़ी सूं धणिया पास आयो रे। पास मीरा आयो रे। जोत जगाई धणी रे नाम री, जोत जगाई रे नाम री। अरे श्याम सर गांव में परचो दीनो छोड़ दी, श्याम सर गांव में परचो दीनो छोड़ दी। महिमा करी रे जगन्नाथ जी। बोले श्री श्री नखत बना की। तो इसी प्रकार और श्यामसर गांव में परचो दियो। बोलिए भगत और भगवान की।